हेलो। हेलो। ते पवन सिंह गाड़ी कहे दिल बड़े के बोला था? के बोला था? बिच्छू बाबा बोला था ते पवन सिंह गाड़ी दे वाला के हईस? आई नंबर कहाँ से मिलल था? नंबर कहाँ से मिलेला? ते जान तरह के तोर नंबर ना मिली कहीं से मिलेला नु ते पवन सिंह गाड़ी कहे दिले हमरा की बताऊ भोजपुरी के सर्व हाथा ना कोइले बनाते गाड़ी देबे। सुन गाड़ी मत दे पहले हमरा तो बता देनी हम। गाड़ी मत दे ते पहले बोल ना कहाँ से बोला तरे? हम रामना से आरा के रामना से बोला तनी बोल क्या कहो तड़े? अभी काल रे मैं भेंट करबे। वेट। हाँ अरे सरवा तोरा खुशी हो बोल। सुन ना तोरा खुशी होके चाहिए कि पवन सिंह हाथ में बढ़िया गाय के चलो ओकरा गाड़ी देते रहे आ वीडियो बनावत रहे आ डालत रहे पैसा कमाए खातिर ये सब काम करबे बोल। सुन तो हमर ओही व्यू ज्यादा तो ओही पे डालम हम गाड़ी देम पवन सिंह के जो जो उखाड़े के तू उखाड़ लिए। तब माने सब बेस लोग सही माने व्यू व्यू खातिर कुछ भी करबे। हां ते सुन ना रामना में ते कल हमारे से 10 बजे भोर में भेंट कर आ तब तोर मैं रात में टाइम टेबल कबाऊ लिख ले कहिए भेंट कर ले आरा के रामना में आके हमारा। अरे रे सुन सुन बोल रे बोल। एकरा के मारे के बा एकरा के काल एकरा के मारे के बा सुन भाई अनु भैया बहन सुन ई पवन सिंह के गाड़ी देले हमरा बड़ी खराब लागल देख एकरा के बड़ी मार मारे के बा काल चले के बा सपोर्ट में आज ते सुन ना काल पाका 10 आइबे नु। कौन है रे? कौन हो ते आदमी नहीं की चिन्हत? कौन हेलो ते आ कहीं काल लेबे नु? हां हां ते काल ही पाका आइम आते बाबू तने कम कर बुझाता नु साला भोजपुरी के पवन सिंह गाना ना सुनली से आई तोरा के नंबर के देला से तो हमरा के नंबर देला से एक आदमी देला से पवन सिंह के ते गाना सुनलिस कि ना हम ही पूछे तनी हम ना सुनी ले बोल। तो को बिया तोर बियाह शादी में त ना ना सुनत हो घरे में गाना ना बाजती पवन सिंह के ना रे हमने के बेस में गाना ना बजेला पवन सिंह के कर बाजेला हैं हमने केहू करे गाना ना बजेला। अच्छा ठीक बा तोर था चलते का 10 बजे भेंट कर रख फोन दे सरवा त काल पाका आई है मरद के पैदाइश है तो ते आइए ना रे से कहियो रामना में आके भेंट कर। ठीक बा चल ठीक बा बर्बाद हो जीबे रे भाई पवन सिंह के चाहने वाला ढेर है लोग ते बर्बाद हो जीबे पाका हम लिख के देतनी तू झाटू खड़त रह जीबो तेहू झाटू खड़ा रहिए फोन रख।